कौन आपणक छाती कफ जमा हो रही कौन कफ बाहर को बाहर ना कौन काश बहुत अधिक होउछि विभिन्न प्रकार मेडिसिन सेवन पर भी जदि आपणक छाती जमा कफ बाहर ना तेबे आज मु आपन को एमिति एक रामबाण घरोई उपचार कहिबी आपण एहाको प्रतिदिन राति सेवन करबा आरंभ कर दियंतु आपणक छाती जमा कफ घिओ भली तरली बाहर को बाहरी जिवो। प्रतिदिन राति 1 ग्लास क्षीर रे 10 ग्राम कंचा अदा को छेची पकांतु एवं ताहाकू 5 ରୁ 6 मिनिट भल भावे फुटांतु। क्षीर भल भावे फुटीगला परे छाणी नियंतु। प्रतिदिन राति रे एहर सेवन करी सोई पड़ंतु। किछि दिन रे आपणक समस्त कफ बाहरी जाई संपूर्ण छाती सफा होई जिवो।